संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। कइसे हो आप मन? सब बने बने? संगवारी हो, ईश्वर ही सत्य है, ये बात ला कोई नहीं टाल सके। ओसने संगवारी हो, 3 अप्रैल को जो पिक्चर अवइया है, the Biranpur files, picture के अभी से विरोध करे जात है। जी हाँ संगवारी हो, आप मन सही सुनत हो, जो पिक्चर लगने वाला है 3 अप्रैल को, ओखर अभी से विरोध करे जात है। जातिवाद, धार्मिक झगड़ा उठ सकत है ऐसे करके। अभी कहाँ तक सही है तो अब समय ही बताही, मगर संगवारी हो, 3 अप्रैल को the Biranpur files picture जो लगत है, वो पिक्चर हा सच्ची घटना के ऊपर आधारित है। ईश्वर साहू जो अभी वर्तमान काल के विधायक है, ओखर ऊपर आधारित हवय। बिरनपुर गांव में जो घटना घटे रहिस हे, ओखर ऊपर आधारित हवय। और सच्ची घटना के ऊपर जो आधारित फिल्म हवय, वो पिक्चर ला लोगन मन देखे बर कतका झन इंतजार करत हव, ये चीज ला कमेंट में बताए बर झन भुलाव। संगवारी हो, एखर जे निर्माता निर्देशक हे हेमलाल चतुर्वेदी जी, ओहा जो विरोध करे गे हवय, ओखर लिए का कुछ बोले हवय, एहू ला भी देखबो। और साथ ही साथ एक चीज मैं बताना चाहत हूँ, ये जो पिक्चर में जितना भी लोगन मन काम करे हवय, पूरा टीम इतना बेखूबी से अपन करेक्टर ला निभाए हे जैसे चाहिए। और 3 अप्रैल को पिक्चर आवत हवय, नजदीकी सिनेमा घर में आप सब जन समय निकाल के जाहू और देखिया, और देखे के बाद में कमेंट ला भुलाहू मत लिखे बर, ठीक है। एकर वजह से संगवारी हो, 3 अप्रैल को आप सब जन खाली हो जहू, संगी जहुरिया, दाई दीदी और पूरा छत्तीसगढ़ के लोगन मन जो बिरनपुर गांव में जो घटना घटे रहिस हे, ईश्वर साहू जी के ऊपर का घटना घटे रहिस हे, ये सब कुछ ला देखना है और जानना है। तब फिर संगवारी हो, चलो देखथन अब हेमलाल चतुर्वेदी जी का कुछ कहे हवय, जो विरोध करे हे ओखर बारे में। और आप सब के आशीर्वाद है, समाज के आशीर्वाद है, पूरा छत्तीसगढ़ के श्रोता मन के आशीर्वाद है कि प्यार दिस, एक छोटे मोटे नाम होइस और आज फिल्म बना है, फिल्म रिलीज करने वाला हूँ, लेकिन सबके अलग विचार है। फिल्म प्रमोशन करे के कई जरिया है, लेकिन व्यक्तिगत छवि प्रहार करना, लेकिन ये तो सामने प्रूफ हो जाही ना कि मैं न्यायालय ऊपर, साइबर क्राइम में दे दे हूँ ओकर नाम लिस्ट ला, न्यायालय में, माननीय न्यायालय मानहानि दावा केस कर चुके हूँ। मैं अभी भी बोलत हूँ, व्यक्ति सुन ले, चूंकि मोर समाज के व्यक्ति है, छोटे भाई जैसे है। और व्यक्तिगत रूप से अगर मोला कॉल करके जेन जेन ग्रुप में अगर मोला डाले, मोला बदनाम करे कोशिश करे, वो ग्रुप में जाके माफीनामा मांग लेथे, तो मैं नहीं चाहूँ कि कोर्ट कचहरी के मामला में मोर छोटे भाई मन भटके, काबर के समाज के तो दुख मोला बिल्कुल नहीं। अच्छा, बिल्कुल, बिल्कुल, मोला बड़े मंच में बोल दिस। मत आए, मत आए, मोर जब पास भी मत आए। वो जो न्यूज फैलाए है ना, वो न्यूज के अगेंस्ट में जोन जोन ग्रुप में डाले है, लिख दे कि मैं हेमलाल चतुर्वेदी जी से माफी मांगता हूँ करके, मैं माफ कर दूँ। काबर के मोर समाज के लेके फिर रायपुर आही, कोर्ट कचहरी चक्कर काटही, पता नहीं पैसा है नहीं है।